रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। सोना कही के तू त खास भेले गे त काहे धारा 76 के धास देले गे बाबू। सोना कही के तू त खास भेले गे त काहे धारा 76 के धास देले गे। आगे कहिए कुकू करम करी खासे मुँह मांग ले जो के सता भतारी तू दोसरा के रख ले। तोरा लेखा दो गाली हम देखनी ना आज ले। तोरा लेखा दो गाली हम देखनी ना आज ले। ओबीके रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। कैले खेल अलियो जेल होतो बेल तब बांस करबोगे। हौ जवानी माना मानी करले कितनो अपना बर्दाश्त करबोगे। आगे प्यार ना बुझल अपना दिल में तू झाँक ले जो के सता भतारी तू दोसरा के रख ले। तोरा लेखा दो गाली हम देखनी ना आज ले। तोरा लेखा दो गाली हम देखनी ना आज ले। ओबीके रिकॉर्डिंग स्टूडियो सराय वैशाली। के दहाया हौ न माया तोहर काया अब भर गेलौगे। के छहतरी सत भतरी सारा नासा उतर गेलौगे। भर गेलो माला नूरेश के तू चख ले जो के सत भतरी तू दोसरा के रख ले। तोरा लेखा दो गाली हम देखनी ना आज ले।